बासवनवा खुश होई नाही मनवा खाली गेरुआ साड़ी से चढ़ल बासवनवा खुश होई नाही मनवा खाली गेरुआ साड़ी से खाली गेरुआ साड़ी से कतेरे घर ले ले चला कतेरे घर ले ले चला सजना हो मारा तना के गाड़ी से नौका मिठिया के गाड़ी से सभे अपन मरद संगे बाबा धाम जाता कैसे हम अकेले जाई मन छटपटाता सभे अपन मरद संगे बाबा धाम जाता कैसे हम अकेले जाई मन छटपटाता पानी नया कनिया कैसे करत चला कनिया बाबा फूल भंडारी से पानी नया कनिया कैसे करत चला कनिया बाबा फूल भंडारी से बाबा फूल भंडारी से कतेरे फल ले ले चलो कतेरे फल ले ले चलो सजना हो मारा तना के गाड़ी से नौका मिठिया के गाड़ी से संजय साउंड चेहरा थाना वैशाली।
देवे घर ले